माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी म उपजे, माटी म बाढ़े, माटी म मिलना हे तोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। अउ मोर मितान चैनल के हमर खास कार्यक्रम हमर सगा। हमर सगा में हे आज हमर सगा बन के आए हे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक श्री रमेश ठाकुर जी हे, जोन ह लगातार हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला जो है काफ़ी समय से जो है बगराए के काम करत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के बड़े-बड़े जो है सांस्कृतिक लोक कला मंच मन में जो है ये मन अपन जो है मधुर आवाज़ के जो है जादू चलाए हुए है, जैसे चंदैनी गोंदा है, वैसे टाइप के जो है अउ बहुत सारा जो हमर छत्तीसगढ़ के जो है सांस्कृतिक संस्था है, कार्यक्रम जो प्रस्तुति दे बर गांव-गांव में जाए, ओमन में ओमन ह लगातार अपन योगदान दे हवे। खुमान लाल साहू जी के साथ काम करे हे। ओखर अलावा और माया खापर्डे, लता खापर्डे मन के संग में जो है अपन गीत गाए हुए हे। ओखर संग हमन गोठ बात करबो। तो सबले पहले आप मन के हमर मोर मितान चैनल में स्वागत है ठाकुर जी, आप मन के तो। जी, धन्यवाद। आप मन के जो एक गीत याद आथे मोला, जो है काफ़ी जो है एकदम जिंदगी के जो है सत्य घटना पर आधारित है, माटी होही तोर चोला रे संगी करके। हाँ। आप मन के ये गीत ला हमन ला रेडियो मन में सुने बर मिलथे। हाँ। तो दर्शक मन ला ये गीत के साथ हमर शुरुआत करते हैं, तब बहुत बढ़िया हो जाती। जी। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी म उपजे, माटी म बाढ़े, माटी म मिलना हे तोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। वाकई में बहुत सुघर सर। आप मन के ये जो गीत संगीत के जो लाइन में जो है, कैसे टाइप के आना होइस, कैसे शुरुआत होइस हे? जी, वैसे तो मोर घर में शुरू से संगीत के माहौल रहिस हे। मोर पिताजी एक भजन के अच्छा उस्ताद रहिस हे, भजन गायक, जी। परमानंद भजन पार्टी के। तो वो माहौल में तो मन पले बढ़े हन। बाद में मैं रामलीला मंडली से भी शुरू करे हूँ कार्यक्रम ले। चौथी पढ़त रहें, तेन टाइम रामलीला मंडली में लक्ष्मण के पाठ करत रहें। जी। अब वही साल हमार गांव दसेला शुरू होइस हे। तो 5-7 साल रामलीला मंडली में काम करे हन। ओकर बाद सन 78 में रामायण मंडली खोले गांव से। जी। वहाँ से पहली मैं ढोलक से शुरू करे हूँ। मदन शर्मा जी रहिस हे, हमारे गांव में टीचर रहिस हे। जी। वो मोर गुरु जी हे। ओकरे माध्यम से मैं चंदैनी गोंदा भी गए हूँ और खुमान लाल साहू के निर्देशन में मोला अच्छा चंदैनी गोंदा में सीखे ल मिलिस हे। और उहें से सब मोर कला यात्रा है, सांस्कृतिक यात्रा शुरू होइस हे। जी, जी। ओकर बाद में मैं विमल पाठक जी से जुड़े हूँ। नवरंग कला केंद्र भिलाई सेक्टर 1 से। जी। वहाँ 5-7 साल करीब ओखर संग रहे हूँ। ओकर बाद तीजन बाई सन मिलके सांस्कृतिक ग्रुप बनाए मनमोहना नाम से। जी। ओमा हारमोनियम वादन और गायन करत रहे। और ओकर बाद में अभी 2003 में मैं खुद संस्था खोले रहे हूँ। जी। 8-10 प्रोग्राम देन, ओकर बाद में घर में कुछ विपत्ति घटना घट गए, एकर कारण मैं अपन पार्टी ल बंद कर दें। और अभी ऐसने छुट पुट भजन वजन गाए बर जाता हूँ वैसे। जी। तो आप जो है गायक के साथ साथ जो है अब अभिनय में भी आप मन ह लगे काम करे हो, अभिनय और ढोलक वादक भी हो। हाँ, अभिनय में रामलीला मंडली में करत रहे। जी। ओकर बाद ढोलक मदन शर्मा के साथ में सीखे। और ओकरे माध्यम से मैं चंदैनी गोंदा भी रहे। जी। तो मोला खुमान साहू सन बहुत सीखे ल मिलिस। जी। हाँ। तो चंदैनी गोंदा में आप मन ह तभो ले के साल तक का जुड़े रहे हो? चंदैनी गोंदा में 9 साल रहे। 9 साल। हाँ। जी, जी। और 7 साल करीब विमल कुमार पाठक संग रहे। और 10 साल करीब तीजन बाई सन रहे हंव। अच्छा, तो कहाँ कहाँ आप मन ह जो है अपन संगीत के माध्यम से कहाँ कहाँ भ्रमण करे हो? वैसे तो चंदैनी गोंदा के माध्यम से तो पूरा छत्तीसगढ़ में बहुत कार्यक्रम दे हन हमन। जी। और तीजन बाई के साथ में तो पूरा देश के कोना कोना तक के, लक्षद्वीप, अंडमान निकोबार, ये सब वहाँ तक के घूम के आ चुके हैं। अच्छा, अच्छा। हाँ। और कौन कौन आप मन ह जो है हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के साथ अउ काम करे हो आप मन ह? वैसे तो पुराना कलाकार जतका रहिस हे, खुमान लाल साव जी, जी। महेश ठाकुर हे, गिरजा सिन्हा हे, भैया लाल हेड़ऊ हे, कविता हिरकने रहिस ओ टाइम। जी। तो मान के चलो लगभग हमर छत्तीसगढ़ के जो है बड़े बड़े हाँ, जतका बड़े बड़े वरिष्ठ कलाकार हे, केदार यादव वगैरह हे, सबके संगत में हम कलाकारी कर चुके हैं। जी, तो आप मन के जो है अभी रहना कहाँ होथे, आप मन के जो है जन्म तिथि कब के हवे? मोर जन्म तिथि है 20/7/55। जी। रायपुर में वैसे कंकाली पारा में मोर जन्म होय हे। और ओकर बाद बचपन से ही सुरडुंग में हवन हमन ह। अच्छा, अच्छा। तब से एकर अभी सुरडुंग में हन हमन। अब आप मन के जो है आकाशवाणी में कैसे टाइप के शुरुआत होइस हे, कौन सा वो गीत रहिस होही जो आप आकाशवाणी में सबले पहली रिकॉर्डिंग होइस आपके? हाँ, आकाशवाणी में खुमान लाल साव जी सन गे रहेन। और आदरणीय जी मोला बहुत अच्छा अच्छा गीत गवाइस। जी। जैसे, "होगे रे बिहान, जागो जागो रे किसान, चलो खेत जाबो रे। होगे रे बिहान, जागो जागो रे किसान, चलो खेत जाबो रे। मुनगा के फुनगी ले, चिंव चिंव चिरैया बोले, होगे रे बिहान संगी, होगे रे बिहान, होगे रे बिहान संगी, होगे रे बिहान।" जैसे वो गीत हे, "दिया के बाती ह कहिथे, सचे बात ला वो कहिथे, जरे के बेरा, जरे के बेरा, जरे के बेरा, जरे के बेरा। ये मा मोहनी भरे हे, गुन लाख ले सजे हे। ये मा मोहनी भरे हे, गुन लाख ले सजे हे। दिया के बाती ह कहिथे, सचे बात ला वो कहिथे, जरे के बेरा, जरे के बेरा।" वो गीत हे, "हाँसी तोर गुलैची कस, गमगमाथे आज ले वो, हाँसी तोर गुलैची कस, गमगमाथे आज ले वो, हाँसी तोर गुलैची कस, हाँसी तोर गुलैची कस, गमगमाथे आज ले, हाँसी तोर गुलैची कस, गमगमाथे आज ले वो, गमगमाथे आज ले। सांस तोर मोंगरा कस, सांस तोर मोंगरा कस, महमहाथे आज ले वो, सांस तोर मोंगरा कस, महमहाथे आज ले वो, हाँसी तोर गुलैची कस।" वाह, बहुत सुघर सर। आप मन हा जो है, अभी तो आप मन जो आप गीत गाए हो, काफी वाकई में हमन ला सुने बर मिलथे ये गीत मन हा जो है आकाशवाणी में। जी। अभी भी लगातार जो है निरंतर समय समय में, बेरा बेरा में जो है आप मन के गीत हा रेडियो में आवत रथे। जी। तो आप मन हा जो है अभी तो रेडियो में आप मन के जैसे रिकॉर्डिंग होए हे, ओमे तो हमन ला सुने बर मिलथे, आप मन हा कार्यक्रम में भी अपन जो है दे बर जाओ, तेमे भी गीत गाओ। हाँ। तो एखर अलावा वो कोई फिल्म मन में भी आप मन हा जो है अपन गाना गा हो कि नहीं? हाँ, फिल्म में गाए हन ना। जी, कौन सा फिल्म में? मदन शर्मा के साथ में भगला फिल्म बने रहिस हे। जी, जी। ओकर पिक्चर में एक गीत महूँ गाए हँव। वो पिक्चर में लता मंगेशकर एक गीत गाए हे और राधा पौडवाल एक गीत गाए हे, साधना सरगम गाए हे दो गीत। जी। और सुनील सोनी गाए हे और एक गीत महूँ गाए हँव। कौन सा वो गीत रहिस हे, हमर दर्शक मन ला सुना देते तो। वो गीत रहिस हे, "हो रामा हरि जय के माला हो साधु के गर मा, हरि जय के माला। हो रामा हरि जय के माला हो साधु के गर मा, हरि जय के माला। कोन धरे तोरे दंड कमंडल, कोन धरे मृग छाला, कोन धरे तोरे दंड कमंडल, कोन धरे मृग छाला। कोन धरे तोर बैन बसुरी, कोन धरे तोर बैन बसुरी, कोन धरे जय माला हो साधु के गर मा, हरि जय के माला। हो रामा हरि जय के माला हो साधु के गर मा, हरि जय के माला। हो रामा हरि जय के माला हो साधु के गर मा, हरि जय के माला।" ऐसे। वाकई में बहुत सुघर हे सर। आप मन के शिक्षा कहाँ तक होए हे? वैसे तो मैं मिडिल क्लास 8वीं तक के पास पढ़े हूँ। जी। हाँ, ओकर बाद में पढ़ाई छोड़ के सिलाई काम करत रहे, कपड़ा सिलाई के। अच्छा, अच्छा। हाँ। तो अभी आप मन ह जो है, वो समय, जैसे आपके समय में बात करन, 70-80 के जो दशक में जी। कार्यक्रम मन में लगातार जो है आप गांव-गांव में जैसे प्रस्तुति दे बर जावा। जी। अउ अभी के समय देखथो, हाँ। का अंतर नजर आथे, अउ कैसे परिवर्तन नजर आथे, आप मन कैसे कहना चाहोगे एखर बारे में? वो समय पहले के कार्यक्रम अउ अभी के कार्यक्रम में बहुत जमीन आसमान के अंतर है। जी, जी। हमन जेन टाइम सांस्कृतिक संस्था चंदैनी गोंदा जुड़े, वो टाइम हर गीत में भी कोई न कोई संदेश छिपे रहे। बिल्कुल। तो वो सब संदेश आजकल सब गायब हो गए हैं। सब उड़ान छू गाना बजाना चलत है। बिल्कुल। और जेन वो पारंपरिक जेन संगीत के जेन रस रहिस हे, वो सब उड़ गए हैं, सब फिल्मीकरण हो गए हैं। तो वो समय जब आप मन ह जैसे जाओ, तो दर्शक मन के कैसे टाइप के आप मन ला जो है मया दुलार मिले? बहुत, बहुत मया दुलार मिले। वो तो अतेक पहली भीड़ ह लगे कि जेती देखतन तेती केवल मुड़ीच मुड़ी दिखे। मुड़ीच मुड़ी दिखे, अच्छा। हाँ। अब वो समय जो है ज्यादातर हम देखन तो ज्यादा सांस्कृतिक संस्था घलोक नहीं रहिस हे। हाँ। चंदैनी गोंदा, सोनहा बिहान, नवा बिहान, ऐसे टाइप के कुछ चुनिंदा चुनिंदा रहिस हे। हाँ, सर, हाँ। तो लगातार मतलब दर्शक मन के अपार मया दुलार मिले। बहुत, बहुत मया मिले भैया। एक आध कोई आप मन ला किस्सा याद आत होही जो कार्यक्रम के बेरा म कुछ एक आध घटना घटित होही, तेला दर्शक मन से साझा करना चाहू, हंसी ठिठोली वाला कुछ याद आत होही त आप मन ला? अब वैसे तो जिंदगी में बहुत अकन मौका है, बिल्कुल, एक आध ऐसे हमारे दर्शक मन घलो को एक आध इच्छा रहथे कि कुछ ऐसे हमू मन जानतेन पुराना कलाकार। नहीं, बहुत अच्छा अच्छा कलाकार मन सन हम जुड़े रहेन। और बहुत आनंद ले हन हम जिंदगी भर। जी, जी, जी। हाँ। तो अब ओखर जैसे हमन बात करन, हमर छत्तीसगढ़ के महान संगीतकार खुमान लाल साहू जी, जेन चंदैनी गोंदा के संस्थापक हे। जी। ओखर बारे में कुछ हमर दर्शक मन ला बताना चाहू, ओखर जो सन आप मन जुड़े हे, ओखर अनुभव आप मन ला लगातार जो है आशीर्वाद मिले हे, मान के चलो, ओखर सानिध्य में रह के काम करे हो, कैसे एक अनुभव होथे आप मन ला, ओतेक बड़े महान संगीतकार के साथ रह के काम करना? ये तो हमर परम सौभाग्य रहिसे, जेन हम संगीतकार छत्तीसगढ़ के जेन अभी तक के तो हम वैसना छत्तीसगढ़ में कोनो हारमोनियम ओतका बढ़िया संगीत ढालत अभी नहीं देखे हन। वो संगीत के वो गुरु रहिसे। जी। ओखर जो वाकई में जो संगीत में रहा है ना, जितना भी हमन गीत सुने बर मिलथे, जी। माटी से जुड़े हुए, प्रकृति से जुड़े हुए, खेती किसानी, सब गाना में देखे बर मिलथे ये सब चीज ह। हाँ। और पूरा एकदम गीत के जो बात करन, अगर कोई भी गीत है, पूरा अर्थ एकदम सही रूप हर गीत में संदेश मिलही आप ला। हाँ। ऐसे टाइप के। हाँ। और जेन सही घटना, जेन छत्तीसगढ़ में जेन घटा, और जैसे होना चाहिए, वो सारी संदेश वो गीत मन में छुपे रहा है। और उसने कलाकार प्रदर्शन भी करे अपन स्टेज में। जी, बिल्कुल। तो आप मन ह जो है, गाना गाथो तो वो रचना भी वगैरह काटो आप करे हो, आप खुद नहीं, रचना नहीं करे हम हैं। मैं लक्ष्मण मस्तुरिया जी के गीत ला ज़्यादा पसंद करता हूँ। ओखरे गीत बहुत गाए हूँ मैं। अच्छा। और कहीं भी मोला मौका लगता है तो मैं लक्ष्मण मस्तुरिया के गीत, जैसे सात गीत गाना है तो हम चार गीत हम लक्ष्मण मस्तुरिया के ही रही। जी, बिल्कुल। एक आध ठन ओखर लिखे हुए गीत रचना ला आप मन ह हमर दर्शक मन से गुनगुना देते तो बढ़िया मजा आ जातिस। लक्ष्मण मस्तुरिया जी के? जी। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे, तैं नांगरिहा बन जाबे। भारत माँ के लाज रखे बर पहरिया बन जाबे, तैं नांगरिहा बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे, तैं नांगरिहा बन जाबे। वाकई में लक्ष्मण मस्तुरिया के तो पूरा गीत, सभी गीत हमारे अच्छा है। बहुत अच्छा है सब, जितना भी है वाकई में ओखर गीत ला, तो सब बढ़िया ही है, एक से बढ़कर एक है। हमार आज के जो युवा पीढ़ी है, आज के युवा पीढ़ी मन ला अपन का संदेश देना चाहू? हमार जो विलुप्त होवत कला संस्कृति है, ओमन ला हमला आगू बढ़ाए बर अउ का करना चाहिए, अउ का इसे पहल करना चाहिए, युवा मन ला का संदेश देना चाहू? अब युवा मन से मैं अतके अपेक्षा करता हूँ कि हमार छत्तीसगढ़ के जन संस्कृति है, ओला लेके चलत हे, त सही उद्देश्य के साथ में अउ ज्ञानवर्धक बात ला, अउ ज्ञानवर्धक चीज ला परोसा। जी। अउ अंड-बंड चीज ला परोसत हे, त हमरे छत्तीसगढ़ के नुकसान होना है। नुकसान है, हाँ। है नहीं? हमरे संस्कृति के नुकसान है। ओखर से अच्छा, जौन भी अच्छा संदेश है, वही ला कलाकार मन हा स्टेज में पेश करे, ऐसी अपेक्षा रखता हूँ मैं। जी। जी। बहुत बहुत धन्यवाद ठाकुर जी, आप मन हमन ला जो है अपन कीमती समय दे हो। जी। ओखर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। जी, आप मन ला भी धन्यवाद। तो संगवारी हो, ये रिहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक रमेश ठाकुर जी, जोन जो है काफ़ी समय से जो है हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला जो है बगराए के काम करत आत, अभी भी करत है निरंतर अपन गायकी के माध्यम से। तो ओखर सन हमन गोठ बात करे हन, अउ आशा करत हूँ आप मन ला जो है हमर ये गोठ बात हा पसंद आइस होही, अउ पसंद आइस होही त बिल्कुल हमर ये वीडियो ला आप मन हा जो है लाइक जरूर कर दुहू, वीडियो ला शेयर जरूर करहू। यूट्यूब में देखत हो तो हमर चैनल ला जो है जरूर सब्सक्राइब करहू, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक करना है। अब एखर अलावा हमर मोर मितान के जो है न्यूज़ पोर्टल भी आ चुके हैं, तो www.mormitan.in आप मन गूगल में जाके सर्च करहू तो ओमे भी आप मन ला देखे बर मिलही। तो आज के हमर ये हमर सगा जो कार्यक्रम है यही समाप्त होवत है। आगू भी अइसने हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति से जुड़े हस्ती मन से आप मन ला मिलवाए के बिल्कुल कोशिश करत रहिबो। आप मन देखत रहो आप मन के अपन मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन दीपक मानिकपुरी के साथ सुरडुंग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।